हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो अर तोत्यां नै उड़ा द्यो। तो भाई, घणी लाम्बी वीडियो नी बणाऊंगी, छोटी सी वीडियो है, दिमाग में आ री थी। आजकल का जो यो चलन चाल रहा है ना, या वीडियो सिर्फ उस्से पे है अर या सब खातर है। या अकेले छोरियां खातर है, या छोर्यां खातर नी है, या सबके माँ बाप खातर है कि जो अपणे बेटा बेटी का रिश्ता करण चाल रहे हैं, इब रिश्ता करण का टाइम आ रहा है, तो अपणे बेटा बेटी का रिश्ता करण तै पहल्यां रंग रूप अर धन दौलत पे रिश्ता मत करियो। आई बात समझ में? सुथरी ही देख के नै रिश्ता पक्का कर दो, सुथरा छोरा देख के रिश्ता पक्का कर दो। रिश्ता पक्का करणा है तो खानदान नै देखो, खानदान किसा है। छोरे की पूरी तहकीकात करो, छोरी की पूरी तहकीकात करो। पहले होया करता, छोरे का रिश्ता करके आया करते थे तो छोरे के चाल चलन का बेरा पाड़्या करते, गाम गुआंढ में तो तसल्ली करया करते भई छोरा किसा है। आज तो छोरियां की तसल्ली करण का टाइम आ रहा है कि छोरी किसी लिकड़ेगी, घर बसा भी लेगी या फिर अपणे यार खसमां गेल्यां म्हारे छोरे नै मरवा देगी। तो यो बहुत ही बड्डा मैटर छिड़ रहा है भई, आजकल छोरे भी अपणी बहुआं नै मरवा दे हैं, भाई बहू भी छोर्यां नै मरवा दे हैं, खत्म करवा दे हैं, तीसरे तेली की वजह से अर तीसरी तेलण की वजह से। जो इनके बीच में तीसरा आदमी हो है, उसकी वजह तै ये छोरा छोरी आपस में यो कदम ठा ले हैं। तो भाई, छोरे छोरी का रिश्ता करण तै पहल्यां खानदान की पूरी जाणकारी ले लो भाई। फोन सब तै जरूरी है भाई। जो छोरी ब्याह तै पहल्यां इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चलाण लाग री होगी ना, तो वा पक्की खराब पावेगी, बिगड़ी हुई पावेगी, न्यूए छोरे की बात सै। तो भाई, सब तै पहला बात या है, पहला अपणी पूरी खोल कर लियो, क्योंकि भाई, इंस्टाग्राम पे कवाड़ मूंद मूंद के नै, कच्छे पहर पहर के नै छोरी भी खूब मटकण लाग री है। ढूंगे इतने मटका दे हैं, ढूंगे मटकांदी आणां तो उनका कुछ होवेगा नी। उन तै न्यू कह देंगे ना, झाड़ू दे ले, उनकी माँ न्यू कह देगी, बेटी झाड़ू दे ले, तो वा के कहेगी, मेरे तो कमर में दर्द है, मेरे पे झाड़ू नी दिया जावेगा, मेरे तो धूल चढ़े है। वो नाचती आणां, उनका ना धूल चढ़ती, ना उनकी कमर में दर्द होता, ना कुछ होंदा। अर फिर उस पे अपणे यार दोस्त बणा ले हैं, ढब्बी ढाली बणा ले हैं, अर उनकी गेल्यां फिर पूरे गुलछर्रे उड़ाण पे चली जा हैं। तो भाई, इसी छोरी म्हारे घर में आण तै बढ़िया है, हम पूरी तहकीकात करें। वो कह्या करें ना कि सूर नै कितनी ए भी मिठाई पे छोड़ ल्यो, कितनी ए बढ़िया बढ़िया बर्फी पे छोड़ ल्यो, कितनी ए बढ़िया बढ़िया रसगुल्ला पे छोड़ ल्यो, लेकिन सूर तो गू ए खावेगा। तो वा ए बात सै, जिसनै गू खाणा है ना, वो गू ए खागा, उन्नै मिठाई तै मतलब ना है। गू खाणा सीख गया ना को सूर की तरियां, तो वो गू पे ही जागा। या बात चुभण आळी है, लेकिन सच्ची है, बिल्कुल सच्ची। कड़वी लागेगी, पर गौर करियो, आजकल रिश्ता करण तै पहल्यां बाळकां की कुंडली नै कतई खंगाळ लियो कि सौदा के चाल रहा है। आसपास के माहौल नै देख लियो, जो गलत होगा ना, उसनै आसपास का माहौल कतई भी सही ना बतावै। अर भाई, एक बात बताऊं, अगर म्हारा कोई सा नकम्मा बाळक आ जावै या म्हारा नकम्मा बाळक किसे के शरीफ घर में चल्या जावै, तो न्यू सोच लो, उस घर का तो ईंट तै ईंट बज जाएगी, उसका तो नाश होए बिना रहवै ए नी, धरती हल जाएगी। जिसके शरीफ बाळक हैं अर उसका कोई ऊत बाळक आ जा अर उस घर की ईंट तै ईंट बजा दे है, तो उन आदमियां नै न्यू सोच लो, जिंदे जी नरक सै। उननै मरे पाछै नरक देखण की जरूरत कोन्या, उननै जिंदे जी ए नरक सै। तो इतना काम, वही बात है कि छोर्यां खातर जब बहू देखण लिकड़ो हो तो बहू इसी ल्याइयो जो थारे छोर्यां नै करवा चौथ का व्रत राख के उनकी उम्र लाम्बी करें, ना कि उन्नै ड्रामा में रोक रोक के मारें। इतना गंदा टाइम देख्या है पाछले साल में, तो निरी लुगाइयां नै अपणे लोग खत्म करवाए हैं अर दूसर्यां गेल्यां गू खांदी फिरी हैं। अर आदमी भी इसे हो रहे हैं कि जो इसा काम करे, अपणी लुगाइयां नै मार दे हैं किसे और के चक्कर में। तो सब तै बड़ा कदम है यू। अगर हम थोड़ी सी भी वो करेंगे, अपणे बाळकां नै देखण की, समझण की कोशिश करेंगे, तो बहुतां के घर बर्बाद होण तै बच जाएंगे। तो बात इतनी बड़ी होती जा रही है या कि जिस तै अगर हम चाहवें तो थोड़ा बहुत म्हारा ठाया होया कदम सफलता की ओर चाल सके है, नहीं तो रोज के तलाक होण लाग रहे, रोज के घर बर्बाद होण लाग रहे, रोज की लुगाई भाजण लाग रही। छोरी छोरी नी भाजती, ब्याही हुई लुगाई भी भाज जा है। ब्याह करके न अगले के घरां जाके न अगले ने मरुआ भी दे है, भाज भी जा है, ना भी मरुआंदी जब भी भाज जा है। मतलब दो घरां का काला मुंह करके अर छोरी फरार हो जा है। किते किसे की बहू भाज जा है, किसे का कोई शराबी है उसकी बहू भाज जा है, कोई इंस्टाग्राम के ढब्बी गेल्या भाज जा, कोई फेसबुक आले ढब्बी गेल्या भाज जा है, कोई ऊँ अड़ोसी गेल्या भाज जा है, कोई पड़ोसी गेल्या भाज जा है। भाजण आला जोड़ा हो है, लड़का भी हो है, लड़की भी हो है, लोग भी हो है, लुगाई भी हो है, तो दोनों ढाल के आदमी हो, दोनों ढाल का समाज गंदा करण लाग रहे हैं। ये जो तित्तर पंथे चल रहे हैं आजकल, जो हवा में उड़ रहे हैं, इनने ना माहौल खराब कर रख्या है, हमारे समाज ने गंदा करण लाग रहे हैं। पहले आली छोरी ना तो इंस्टाग्राम चलाया करती, ना फेसबुक चलाया करती, ना कुछ चलाया करती। ये तो ठलियां के काम सै। म्हारे वर्गी जुकर ठाली हो रही है, अपने बालक बड्डे हो गए, पाल लिए, पोस दिए, बड्डे हो गए, ब्याहण के हो गए, तो भाई अपना टाइम पास करण खातर। इब आजकल की 13-14 साल की छोरी ओड ओड कच्छी पहर के न और ढूंगे मटका मटका के न फैन फॉलोइंग ने देखे हैं कि म्हारी कितनी फैन फॉलोइंग हो रही है, फिर मैसेजां पे मैसेज करे जा हैं। इतना देखो ना कि छोटी छोटी छोरियां ने इतना मतलब दिमाग तै लाचार बना दे हैं कि वह घर तै भाजण पर मजबूर हो जा हैं। अपने माँ बाप ने बिना बताए घर तै बाहर चली जा अपने आशिकां तै मिलण खातर। जब वह आशिक उनके फोन नहीं ठांदे ना, उस टाइम पर वह छोरी कित जा है फिर, ना तो वह घर की रहंदी, ना वह बाहर की रहंदी। उस टाइम ते बहुत देर हो चुकी हुआ है। नू नहीं बेरा आज इसा टाइम आ रहा है कि कदम कदम पर भेड़िए बैठे हैं नोचण खातर। अगर एक लड़की घर तै बाहर निकल गई ना, तो उसने सही सलामत घरां वापस नहीं आण देवेंगे, नोच के खा जाएंगे। तो थोड़ी ही सोच समझ अपनी सही कर लो, मन्या ये गलत काम करया करो। इन गलत कामां में कुछ नहीं है, इनमें सिर्फ बदनामी है और सब हमने गाल देवें जाकर हम इसा काम करें। तो भाई, रिश्ता दो घरां का नहीं, छोरा छोरी का मेल का भी है, दो घरां का भी है, दो गामां का भी है। और हमारे समाज में हमने रहण खातर ये चीज़ बहुत ज़रूरी है। नहीं कि छोरा छोरी तो ब्याह हो गया और छोरा छोरी किते बाहर जाकर रहण लाग गए तो वो काम उड़े ख़त्म हो गया। ना, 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 छोरा छोरी के साथ साथ यो दो गामां का भी एक मिलन हुआ है कि दो गामां की इज्जत हो जा है, दो घरां की इज्जत हो जावा है, दो गामां की इज्जत हो जावा है। तो भाई, समाज में अगर रहना है तो हमने या इज्जत बचा कर राखनी पड़ेगी। या इज्जत न्यू जब बचेगी, जब हमने खुद पहल करनी पड़ेगी, खुद हम अपने बालकां ने देखेंगे, संभालेंगे। अगर हमारे बालक गलत रास्ते पर चल रहे तो समझाने की कोशिश करेंगे। तो भैया, एक इसा कदम है कि बालकां का रिश्ता करण तै पहले उन बालकां का पूरा आपस में जब तक मेल मिलाप ना हो, जड़ै भी नू हो जाए ना कि ना, तो करियो मत इसा रिश्ता। जरूरत नहीं है इसे बहू की, इसे जमाई की, कि जो किते और गू खांता हो। तो भाई, या बात बुरी लागेगी तो भाई लागे जाओ, मन्ने या बात कहनी थी, इसलिए मन्ने कही है। अच्छी लागे तो भाई लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो, धुम्मा ठा दियो। मतलब दूसरी बात सब तै कहूँ हूँ, मेरे भी बहू आण हो रही है, मेरे भी बालक सैं, मैं सब तै कहूँ हूँ कि अपने घर की इज्जत होवे है बहू बेटी, अपने घर की इज्जत होवे है। हमारा घर में आया होड़ा जमाई भी, रिश्ता करण तै पहला दोनुआं की छानबीन जरूर करो। नू नी बेरा कुणसी घड़ी के कांड हो जा, क्यूकर हो जा। जरूरी नहीं है कि सब इसे हो हैं, पर आजकल के माहौल ने देख के जो यो गंद मचा राख्या है इन बालकां ने, मैं नू कहूँ, उस तै डर लागण लाग गया अपने खातर, रिश्ता देखण खातर, बहू किसी ल्यावां और जमाई किसा ल्यावां। और तो और नू देखो ना कि छोरी ने ब्याहण खातर जमाई तैयार कर राख्या है, तो जमाई गेला सासू भाज जा है। न्यू ए नी बेरा चाल के रहा है, इतना गंदा माहौल बना राख्या है, इतना गंदा माहौल बना राख्या है। इस माहौल में तो रहण का भी जी नहीं करता। जो किसे ने कुछ कह दे है, वो आदमी नू कहे, "तू घणा ज्ञान फेंकण आला लाग रहा है," जबकि उसके पल्ले कुछ नहीं, ढाई दाने नहीं उसके पल्ले, और फिर भी वो इसी इसी बात कह दे है। क्योंकि गंदे आदमी की जुबान कदे भी नहीं पकड़ी जाती, वो अपनी जुबान तै कुछ भी कह सके है। स्वर्ग नरक याड़े है, नरक मिलेगा इसे गंदे काम करण आला ना, बहुत बुरी दशा हुआ है। आखिरी टाइम ते ही ये मतलब इतने अकेले हो जा हैं कि इनका धोरै कुछ नहीं रहता। तो भाई राम राम सारा ने, वीडियो कर दी है एंड, ज़्यादा लंबी हो जाएगी वीडियो। तो भाई मेरी बात किसी लागी, ज़रूर बताइयो।